केईं लोक हे जि'नें साढ़े बश्कार दियें घटनाएं गी लिखने दी कोशश कीती। उं'दे बारे च सनाया हा असेंगी यीशु दे साथियें ते वचन दे रखवालें, अते में बी उं'दे च शामल हा। में धरोइयै जांच कीती हर इक चीज दी, तां जे सारियां गल्लां में विस्तार कन्नै लिखी सकां। तुं'दी जानकारी आस्तै, मेरे दोस्तो, अते तुसें गी सच्चाई दा रस्ता स्हेई-स्हेई दस्सी सकां। जिब्राइल गी परमेश्वर ने भेजेआ हा गलील दे इक कस्बे च, जिसदा नांऽ हा नासरत, इक कुआरी कुड़ी कोल, जिसदा ब्याह यूसुफ कन्नै होना हा। ओह् दाऊद दे खानदान च हा। उस कुआरी दा नांऽ हा मरियम। तेरे ते परमेश्वर दी कृपा होए। परमेश्वर तेरे कन्नै ऐ। तू स्त्रियां च धन्न ऐ। डरेआ निं मरियम, तुगी परमेश्वर ने खास कम्मै आस्तै चुने दा ऐ। तू इक पुत्तर गी जन्म देगी, जिसे दुनिया यीशु दे नां कन्नै जानग। ओह महान होग, परमेश्वर दी संतान खुआग, अते उसदी सत्ता कदें खत्म नहीं होग। लेकिन मेरा तां ब्याह नहीं होया ऐ, फिर कि'यां? पवित्र आत्मा तेरे अंदर औग, उपरे आला इक चमत्कार दसग। तेरे कोला जो पुत्तर पैदा होग, ओह परमेश्वर दा बेटा खुआग। तेरी गै चचेरी भैन इलीशिबा भी बुढ़ापे च इक पुत्तर पैदा होग। उसी बांझ आखदे हैं, पर उसी 6 म्हीने दा गर्भ ऐ। परमेश्वर आस्तै किश भी नामुमकिन नहीं ऐ। जि'यां मेरा परमेश्वर चाह्ग, में इस दी गल्लै बिल्कुल त्यार आं। तुआडी इच्छा पूरी होवे। सुर्गदूत जिब्राइल दे औने दे किश दिनें मगरा मरियम अपनी चचेरी भैन इलीशिबा कोल एनकरीन च गेई। इलीशिबा, इलीशिबा! तू स्त्रियां च धन्य ऐ मरियम, और तेरे ढिड्ड च पले दा बच्चा भी। जिन्ना तेरी आवाज मेरे कन्नें बिच पेई, उन्ना खुशी कन्नै मेरा बच्चा भी उछलन लगेआ। हां, अ'ऊं धन्न हो गई कि परमेश्वर ने मिगी चुनेआ ऐ इक शैल कम्म लेई। जकरिया ते इलीशिबा दे बच्चे दे खतने दा समां आई गेआ। जकरिया ते 9 म्हीने कोला बड़ा ज्यादा चबात च हा। एह् केह् होऐ करदा ऐ? ते एह्दा नांऽ एह्दे प्यो ते रक्खेआ जाए जकरिया। नेईं, में एह्दा नाम यूहन्ना रक्खना ऐ। लेकिन तेरे किसी रिश्तेदार दा ऐ ना, नेईं ऐ जकरिया? एह् अदूं दा ही चुप ऐ, जदूं दा इ'न्नै फरिश्ते गी दिक्खेआ ऐ। यूहन्ना, मेरा पुत्र यूहन्ना। यूहन्ना, अज्ज कोला एह्दा नांऽ यूहन्ना। तू बड्डा पैगंबर बनेगा। परमेश्वर दे रास्ते गी दुनिया गी दसेगा। जीन दा तरीका सिखाएगा। पापा दी माफी दिलावेगा ते मुक्ति दा राह असां सारे गी दसेगा। एह् आखिर किस तरह दा बच्चा होग? एह् ओह् दौर हा जदूं अगस्तुस केसर ने इक हुकम जारी कीता हा जे साम्राज च अबादी दी गिनती कीती जा। यूसुफ ने गलील दे नासरत शैह्र गी छोड़ी दित्ता अते ओह् यहूदिया चली आया। उत्थुआं ओह् दाऊद दे शैह्र चली आया, जिसी बैतलहम आखेआ जंदा ऐ, तां जे इस शैह्र दी गिनतरी च ओह् अपनी पत्नी दे कन्नै शामल होई सकै, जेह्ड़ी मां बनने आह्ली ही। जदूं ओह् उत्थै पुज्जे, तां उसदे गर्भ दे दिन पूरे होई गे। मैं उत्थे पराली बछाई ओड़ी ऐ। तकलीफ लेई माफ करेओ। सब ठीक हो जाना यूसुफ, परमेश्वर उत्ते भरोसा रखो। धन्नवाद। डरेओ नेईं, मैं सारे लोकें आस्तै खुशखबरी लेई आया। अज्ज ओह् पैदा होई चुके दा ऐ दाऊद दे शैह्र च, साडा सारें दा रखवाला, जिसगी दुनिया यीशु दे नां कन्नै जानग। इस दी निशानी दस्सी देआं, जागत कपड़े च लपेटे दा इक चरनी च होग। कि तुसी सारे लोक की नेईं जाना? चलो दिक्खने कि परमेश्वर ने केह् चमत्कार कीता ऐ। चलो चलिए। सुनो। केह् अस अंदर आई सकदे आं? हां? इक स्वर्गदूत साढ़े कोल आया, उन्न सानू इस बच्चे बारै सनाया। साढ़ा रक्षक, साढ़ा मसीहा। अंदर आई जाओ। केह् नांऽ ऐ एह्दा? यीशु। ते अज्ज ते अस एह् ऐलान करने आं कि इसी यीशु बोलेआ जाग। यीशु। तेरा नांऽ होग यीशु। यरूशलेम च इक आदमी हा जिसदा नांऽ हा शिमोन। ओह् स्हेई रस्ते पर चलने आह्ला आदमी हा। पवित्र आत्मा ने उसी दस्सेआ हा जे उसदी जान तदूं तक नेईं जाग जदूं तक ओह् मसीहा गी दिक्खी नेईं लैंदा। ऐ परमेश्वर, हुन मिगी मुक्ति दिलाई ओड़ो। अ'ऊं हुन अपनियां अक्खां नाल मसीहा गी देखी ओड़ेआ ऐ। ओह् सारी दुनिया दा मसीहा ऐ। दुनिया दे लोकां ताईं चानन ऐ। ऐ थुआड़े ज्ञान दी रोशनी ऐ परमेश्वर, हुन मिगी मुक्ति देई ओड़ो। जदूं उ'नें परमेश्वर दे हुक्म दे मताबक सारे कम्म करी लैते, तां ओह् सारे लोक गलील दे शैह्र नासरत गे। नेईं पुत्तर, इ'यां नेईं, इ'यां कर। सुन पुत्तर, अ'ऊं थोड़े चिर बाद आया। चंगा जी। ओह् मुड़ा बड्डा होइयै इक बलवान अते हुश्यार मुड़ा बनेआ, स्हेई रस्ते पर चलने आह्ला। उसदे पर परमेश्वर दी बड़ी किरपा ही। उसदी मां अपनी इस खुशनसीबी पर फुल्ली-फुल्ली पौंदी ही। इस्सै चाल्ली यीशु इक बहुत हुशियार ते सदाचारी इंसान बनेआ, परमेश्वर दे रस्ते पर चलने आह्ला। जदूं तिबिरियुस कैसर दे राज दा 15वां साल चला करदा हा, उ'नें दिनें गै यहूदिया च ओह्दा इक गवर्नर हा, जिसदा नांऽ हा पिंतुस पिलातुस, अते गलील दा गवर्नर, जिसदा नांऽ हा हेरोदेस। तदूं गै जकरिया दे बेटे यूहन्ना पर परमेश्वर दा इक हुकम आया। ओह् जंगल च हा। अ'ऊं आं ओह् जेह्ड़ा जंगल च पुकारदा ऐ, "परमेश्वर दा राह त्यार करो, ओह् राह एकदम सिद्धा होग। हर घाटी भरी जाग, हर प्हाड़ ते हर टिल्ला नीवा कीता जाग। बुरे लोक सिद्धे-सादे बनी जाग, टेढ़े-मेढ़े राह सिद्धे बनी जाग।" एह् सब परमात्मा दा चमत्कार होग। जैहरीले लोको, सुनी लो, संभली आओ, वरना परमेश्वर दा श्राप थुआड़े पर बरसग। माफ करी दित्ता जाग अगर हुनै माफी मंगगे। एह् बोलना बंद करो कि अब्राहम थुआड़ा प्यो ऐ। कन्न खोलियै सुनी लो तुस सारे लोक, कि परमेश्वर एड़े पत्थरें कोला अब्राहम दे बच्चे पैदा करी सकदा ऐ। थुआड़ी दरख्तें दी जड़ां कट्टने दे दिन नजदीक आई गे न। हर ओह् दरख्त जेह्ड़ा फल नेईं देग, ओह् कट्टी दित्ता जाग, खत्म करी दित्ता जाग, अग्गी बिच सुट्टी दित्ता जाग। में तुसें पानी कन्नै बपतिस्मा देई सकना ऐ, पर ओह् मेरे कोला ज्यादा शक्तिशाली ऐ, ओह् आ दा ऐ। और ओह्दे सामने मेरी हैसियत किश बी नेईं ऐ। ओह् तुसें पवित्र आत्मा ते अग्ग कन्नै बपतिस्मा देग। पवित्र आत्मा उसदे च दाखल होआ। ओह् इक चिट्टे कबूतर दी शकल च आया हा ते गासा इक आवाज आई जिसने आखेआ, तू मेरा प्यारा पुत्तर ऐ, में तेरे कोला मती खुश आं। पवित्र आत्मा यीशु गी 40 दिन तक रेगिस्तान च लेई गेआ। शतान इस दौरान उ'नेंगी अजमांदा रेहा, पर इस दौरान यीशु ने किश बी नेईं खाद्धा। अगर तू परमेश्वर दा पुत्तर ऐ, ते इस पत्थर गी रोटी बनाई दे, ते इसी खाने लायक बना। अगर तू परमेश्वर दा पुत्तर ऐ, ते इस पत्थर गी रोटी बनाई दे, ते इसी खाने लायक बना। एह् हुक्म ऐ, इंसानें गी सिर्फ रोटी लेई नेईं जीना चाहिदा, लेकिन परमेश्वर दे हर इक वचन नू मन्नना चाहिदा। जदूं शतान यीशु गी अजमाइयै थक्की गेआ, तां ओह् किस बेले आस्तै छिंडा छोड़ी गेआ। इसदे बाद यीशु गलील दे इक शैह्र च आई गे, जिसदा नांऽ हा कफरनहूम। आओ मेरे पिच्छे। में तुसां गी इंसानें दा मछवारा बनाई दिन्ना। अते सबत दे दिन कोला यीशु शिक्षा देन लगे। उं'दी शिक्षाएं कोला सारे लोक चबात च हे, की जे ओह् हक कन्नै गल्ल करदे हे। केह् इक अन्ना दूए अन्ने गी रस्ता दस्सी सकदा? इ'यां ते दोवें खड्डे बिच पेई जाग। चेला अपने गुरु कोला बड्डा नेईं हुंदा। लेकिन अगर चेला हुशार होवे, ते ओह् गुरु जि'यां पढ़ी सकदा। तुसें अपनी भ्रा दी अक्खी च निक्का जेहा तिनका लभदा ऐ, लेकिन अपनी अक्खा बिच बड्डा तिनका नेईं लभदा। तुस अपने भ्रा गी एह् कि'यां बोली सकदे ओ कि अ'ऊं तेरी अक्खी बिच्चा तिनका कड्ढी देना? किन्नी अजीब गल्ल ऐ ना? अपनी अक्खें दा तिनका तुसें लभदा नेईं, लेकिन तुस आखने ओ कि तुस दूई दी अक्खी दा तिनका कड्ढी सकने ओ। मेरी अक्खां मिगी अच्छी नेईं लग्गा दियां। नासरत दे यीशु, मिगी तकलीफ होआ दी ऐ, तू मिगी तबाह करी देगा। मिगी पता तू कौन ऐ। तू परमात्मा दा पुत्तर ऐ। निकली जा एह्दे अंदरा। थुआढ़ा धन्नवाद यीशु। तुस कुतै निं जाओ, साढ़े कन्नै र'वो। अ'ऊं परमेसर दे राज्य दे आने दी खुशखबरी दूए शैह्रा बिच बी पहुंचाना चाह्न्ना ऐ। इस्सै करियै मिगी भेजेआ गेदा ऐ। दो बंदे मंदर विच प्रार्थना करने लेई गए। उं'दे चा इक फरीसी हा ते दूआ मसूल लैने आह्ला। फरीसी ने मंदर विच प्रार्थना करनी शुरू कीती, किश इस तरह, "परमेश्वर, तेरा धन्यवाद कि अ'ऊं दूए जेहा नेईं आं, धोखेबाज ते अन्याय करने आह्ला, गलत संबंध रखने आह्ला, ते ना ही में एह्दे जेहा मसूल लैना आं। हफ्ते च दो बार उपवास रखना, कमाई दा दसवां अंश दिन्ना आं।" लेकिन ओह् मसूल लैने आह्ला उत्थै ही खड़ा सी। उ'नें ना अक्खां बंद कीतियां, ना आसमान वल वेखेआ। ओह् अपनी छाती पिट्टियै बोलेआ, "परमेश्वर, दया करो, अ'ऊं इक पापी आं।" ओह् घर गेआ, संतुश्ट होइयै, क्योंकि फरीसी बंदे कोला ओह्दा विश्वास बड्डा ही। जेह्ड़ा अपनी तारीफ आपूं करग, शर्मिंदा होग। जेह्ड़ा सदा नम्र रौह्ग, ओह् बड्डा होग। तेरे पाप माफ कीते गए। एह् कौन ऐ जेह्ड़ा साढ़े सामनै लोकें गी भड़का करदा? कौन माफ करग इंसानां दे पापां गी? सिर्फ ऊपर आह्ला। मिगी पता ऐ कि थुआड़े दिला च केह् चले दा ऐ। केह् बोलना ठीक रौह्ग? एह् कहना कि तेरे पाप माफ कीते जाग, जां एह् कहना कि उठ ते चलन लग? तां करियै तुसें पता लग्गे कि अ'ऊं परमेसर दा पुत्तर आं, मिगी पूरा अधिकार ऐ पापा गी माफ करने दा। चल, हुन उठी जा, खड़े हो, थल्ले आ ते अपने घर चली जा। बड़ा बड़ा धन्नवाद यीशु। परमेश्वर, तेरा धन्नवाद। यीशु, थुआड़ा धन्नवाद। देखो, अ'ऊं बिल्कुल ठीक हो गेआ। परमेश्वर ने मिगी चंगा कर दित्ता। कमाल होई गेआ। दिक्खिया परमेश्वर दा चमत्कार। अ'ऊं तंदरुस्त होई गेआ। दिक्खिया तुसें लोकें, अ'ऊं चली सकना ऐ। सालें दा बीमार पेदा ही, एह् ते कमाल होई गेआ। परमेश्वर, तेरी मेहरबानी। इक दिन सवेरे गै उ'नें अपने चेलें गी सद्देआ। उं'दे चा 12 गी उ'नें चुनेआ अते उ'नेंगी प्रचारक नांऽ दित्ता। उं'दे चा इक हा शमौन, जिसी उ'नें पतरस नांऽ बी दित्ता, अते उसदा भ्राऽ अन्द्रियास, याकूब, यूहन्ना, फिलिप्पुस, बरतुल्मै, मत्ती, थोमा, अते हलफे दा पुत्तर याकूब, अते शमौन जेह्ड़ा जलतीस खुआंदा हा, अते याकूब दा पुत्तर यहूदा, अते यहूदा इस्करियोती, जिसने बाद च उ'नेंगी धोखा दित्ता। तुस लोक भले गरीब ओ, पर थुआड़े उप्पर परमेसर दी दया ऐ। तुस लोक भले भुक्खे ते बेहाल ओ, पर तुसें संतुष्ट कीता जाग। जेह्ड़े दुखी ने, ओह् परमेश्वर दी दया च ने। अग्गें खुशियां आग। जेह्ड़े तुसां गी नफरत करदे ने, कल तुसें प्यार करगे। अज्ज जेह्ड़े ठोकर मारदे ने, तुसें दुत्कारदे ने, बुरा बोलदे ने, कल विश्वास करग तुआडे सारे उप्पर। इस गल्लै उप्पर खुश होई जाओ कि एह्दा नतीजा तुसें स्वर्ग च जरूर मिलग। नबियां कन्नै उं'दे प्यो ने बी एह् कीता। पर जेह्ड़े धनवान ने, उं'दे लेई दुख ऐ। उ'नेंगी सुख सुविधाएं मिल गई ने। आज जिंदे ढिड्ड भरे होए ने, कल उ'नें गी भुक्खे रहना पौग। जेह्ड़े लोक आज ज्यादा हसदे ने, कल ओह् रोग ते अफसोस करग। ते आज जेह्ड़े लोक तुआडे कन्नै चंगा व्यवहार करदे ने, इं'दे प्यो ने बी नकली नबियां कन्नै इ'यां कीता ही। लेकिन अ'ऊं आखना कि तुस अपने दुश्मनें कन्नै बी बड़ा प्यार करो। जेह्ड़े थुआड़े कन्नै नफरत करदे न, उं'दा भला करो। उं'दा बी जेह्ड़े तुसें गी श्राप दिंदे न, ते जेह्ड़े थुआड़े कन्नै बुरा बर्ताव करदे न, उं'दा बी। जेह्ड़े तुसें प्यार करदे न, उ'न्ना प्यार करना कोई बड्डी गल्ल नेईं ऐ। पापी बी उं'दे कन्नै प्यार करने आह्ले कन्नै प्यार करदे न। तुसें गी दया करनी चाहिदी, इसलेई कि थुआड़े प्यो ने बी कीती। फैसले कोला बचना ऐ ते फैसला नेईं करो। किसी गी लानतां नेईं देओ, ते तुस बी लानतां कोला बचे रौह्गे। माफी देओ, ताकि तुसें बी मिली सके। जेह्ड़ा बर्ताव तुस दूए कन्नै करगे, थुआड़े कन्नै उ'ऐ होग। अ'ऊं बर्बाद होई। रो नेईं। ए नौजवान, खड़ी होई जा। उठ। दफा होई इत्थां, निकलो इत्थां। में आखेआ, निकलो इत्थां। केह् समझनी अपने आप गी? में इसी रोकन दी बड़ी कोशिश कीती, लेकिन रोकी निं सकेआ, परमेश्वर। छोड़ी दे इसे, पतरस। यीशु, मेरे परमेश्वर, मिगी माफ कर दो। मेरे परमेश्वर। अगर एह् आदमी पैगंबर ऐ, तां इसी पता होंदा कि जेह्की औरत इसी छुआ दी ऐ, केह् पापी औरत ऐ। शमौन। जी यीशु। अ'ऊं तेरे कन्नै किश बोलना चाह्न्ना ऐ। जी, हां दस, केह् बोलना यीशु? दो बंदेआं ने उधार लेआ ही इक ही साहूकार कोला। इक ने 500 दिनार ले ते दूए ने 50। दोएं दी हैसियत उधार चुकाने दी नेईं ही, ते उन उधार माफ करी ओड़ेआ। सुनाओ, कौन एह्दे कन्नै ज्यादा प्यार करग? ओह् आदमी जेह्दा ज्यादा कर्जा माफ होया ऐ। तू बिल्कुल स्हेई बोलेआ। इस औरत गी देखने ओ? जिसलै अ'ऊं तेरे घर आया, तू इक बारी बी मेरे पैर नेईं धोते, लेकिन इ'न्नै अपने अत्थरू कन्नै मेरे पैर धोई ओड़े ते अपने बालें कन्नै पूंझी दित्ते। तू ते मिगी चुम्मेआ तक नेईं, पर जि'यां एह् आई, एह् मेरे पैर चुम्मन लग पेई। तू मेरे बाला च तेल नेईं लाया, पर इ'न्नै मेरे पैरां ते इत्र लाई ओड़ेआ। इसलेई अ'ऊं आखना कि एह्दे सारे पाप माफ कीते गे, क्योंकि इ'न्नै ज्यादा प्यार दित्ता। ते जेह्ड़ा घट्ट माफी दा हकदार ऐ, ओह् प्यार बी घट्ट करदा ऐ। तेरे पाप माफ कीते गे। एह् कौन होंदा ऐ पापन गी माफ करने आह्ला? तेरे भरोसे ने तैनू बचा लेआ ऐ। तू फिकर ना करी। यीशु। असें पता ऐ कि परमेश्वर ने तुसें असें सिखाने गल्ला भेजेआ ऐ, अते तुआडी हर इक गल्ल विच परमेश्वर दा संकेत मिलदा ऐ कि ओह् सच्चे तुआडे कन्नै ऐ। जित्थै तकर सच दा सवाल ऐ, परमेश्वर दे राज्य गी देखन दे लेई हर कुसै गी दोबारा जन्म लेना पौग। पर बुड्ढा मनुक्ख दोबारा कि'यां जन्म लेई सकदा ऐ? एह् दस्सो कि एह् दोबारा अपनी मां दे ढिड्ड विच जा सकदा ऐ? केह् एह् होई सकदा ऐ? अगर ऐ, तां कि'यां? अ'ऊं पूरे ईमान कन्नै बोलना ऐ, परमेश्वर दे राज्य च कोई भी नेईं जा सकदा ऐ, जल्ले तक कि पानी ते पवित्र आत्मा द्वारा ओह्दा जन्म नेईं होग। जेह्ड़ा शरीर दा पैदा होया ऐ, ओह् शरीर ही ऐ, ते जेह्ड़ा आत्मा कोला पैदा होया ऐ, ओह् आत्मा ही ऐ। इसलेई हैरत दी गल्ल नेईं ऐ कि अ'ऊं तुगी दोबारा पैदा होने लेई बोलेआ ऐ। जित्थै मर्जी होंदी ऐ, उत्थै हवा बहंदी ऐ, ते तुस आवाज सुनने ओ, लेकिन तुसें नेईं पता कि ओह् कुद्धरों आंदी ऐ ते कुत्थै जांदी ऐ। इ'यों आत्मा तो पैदा होए लोकां कन्नै होंदा ऐ। पर तुस जो आखदे ओ, कि'यां होई सकदा ऐ? दुनियावी चीजां दस्सन ते तुस यकीन नेईं करदे ओ, ते स्वर्गी गल्लां दे बारे च कि'यां भरोसा करग? तुस दस्सो तां सेही। परमेश्वर गी दुनिया कन्नै इन्ना प्यार ऐ कि उन्नै अपने पुत्र गी भेजी दित्ता कि जिस कुसै गी ओह्दे ते विश्वास होग, ओह् खत्म नेईं होग, बल्कि सदा दे लेई अमर होई जाग। उन्न अपनी पुत्री गी दुनिया गी बचान लेई भेजेआ ऐ, उसे बर्बाद करन दे लेई नेईं। इस सफर च उ'नें सामरिया गी पार करना हा, इसलेई ओह् याकूब दे खूहै कोल आई गे। जित्थे तक मिकी लगदा ऐ, इस पहाड़ ते खाना मिलना औखा होग। चलो, चलो, शहर जाके देखते आं। चलो, अस समरे चलते हैं। मिगी पानी चाहिदा। अ'ऊं तुगी पीन दे लेई पानी नेईं देई सकदी, क्योंकि तू यहूदी ऐ ते अ'ऊं सामरी दी। यहूदियां दी सामरियां कन्नै नेईं बनदी। परमेश्वर दे उपहार गी तू नेईं जानदी। एह् बी नेईं कि कौन पानी मंगदा ऐ। अगर तू ओह्दे कोला मंगदी, ते ओह् तुगी जिंदा जागदा पानी दिंदा। देखो, तुआडे कोल बाल्टी निं ऐ ते कुआं बड़ा डूंह्गा ऐ, ते तुस पानी कि'यां मिलग? जेह्ड़ा बी एह् पानी पीग, ओह फेर प्यासा होई जाग। लेकिन अगर कोई मेरे दित्ता होया पानी पीग, ते ओह कदी भी प्यासा ना होग। अऊं उसी जेड़ा पानी देग, ओह ऐसा सोता बनी जाग, जेड़ा कदी भी खत्म ना होग। ते मिगी ओह पानी देई ओड़ो, ताकि तकलीफ मिट जाए, ते मिगी बार-बार इस कुएं ते पानी नेईं लैन आना पौग। अपने घरै आह्ले गी इत्थै लेई आ। मेरा कोई घरै आह्ला निं ऐ। तू स्हेई बोलेआ कि तेरा कोई घरै आह्ला नेईं ऐ, पर तेरे पंज घरै आह्ले सी। लेकिन जेह्दे कन्नै तू अज्ज रवा नी ऐ, ओह् बी तेरा घरै आह्ला नेईं। केह् तुस कोई नबी ओ? साढ़े बब्ब इत्थै अराधना करदे सी, लेकिन हून तुआडा दावा ऐ कि सानू यरूशलेम दे विच ही अराधना करनी चाहिदी, होर किते नेईं। ओह् समें नजदीक आवा दा ऐ। नेईं, ओह् आ चुके दा ऐ, जिसलै स्हेई भक्ति आह्ले परम परमेश्वर ते पवित्र आत्मा दी अराधना करदे। परम परमेश्वर गी इ'यां दे विश्वासी चाहिदे। परमेश्वर आत्मा ऐ। अगर सानू ओह्दी अराधना करनी ऐ ते अंतर आत्मा कन्नै, सच्चे मन कन्नै। ਦੇਖੋ ਯੀਸ਼ੂ, ਅਸੀਂ ਸ਼ਹਿਰ ਤੋਂ ਖਾਣਾ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ। मेरे कोल एहो जेहा खाना ऐ जेह्दे कन्नै तुस सारे अनजान ओ। सामरिया दे केई लोकें यीशु पर विश्वास कीता। ओह् उत्थें दो रोज तक रुके। तेरे आखने कन्नै नेईं, मगर उ'नें गल्लें दे कारण जेह्ड़ियां असें सुनियां न। एह् आदमी सच्चें गै दुनिया दा रखवाला ऐ अते साढ़े आस्तै इक रोशनी लेई आया। उं'दे चपासै लोकें दी भीड़ जमा ही। बक्खो-बक्ख शैह्रें दे लोक उं'दे कोल आवा करदे हे। उं'दे कन्नै क्हानियें राहें ओह् अपनी गल्ल करदे हे। एक किसान अपने बीज बोन गया ते उ'नें बीज बोई दित्ते। किश बीज सड़कै दे कंढे पेई गे, लोकां दे पैरें थल्ले दबोई गे ते पंछियां ने उ'नें खाई लेआ। ते किश बीज पत्थर उप्पर पेई गे ते पुंगर नेईं पाए, इस लेई कि उ'नें नमी बिल्कुल नेईं मिली। किश बीज कंडें विच पेई गे। कंडे बड्डे होए ते बीजें गी बधन नेईं दित्ता। ते बाकी दे बीज जमीन उत्ते किरे। उ'नें नमी मिल गई ते 100 गुना चंगी फसल त्यार होई गई। ते जेह्ड़े सुनना चांह्दे ने, उ'नां नूं सुनन दो। इक गल्ल दस्सो, इस क्हानी दा मतलब केह् ऐ? बीज ते कसान दी क्हानी? हां यीशु, असेंगी एह्दा मतलब समझाओ। एह् क्हानी परमेश्वर दे राज्य दे रहस्य गी दसदी ऐ। हून ध्यान कन्नै सुनो। एह् जेह्ड़े बीज ऐ, परमेश्वर दा वचन ऐ। ते जेह्ड़े सड़के ते पेई गए, एह् ओह् ने जिन्हां ने वचनां नूं सुनेआ ते सही, लेकिन शैतान ने आइयै उ'नां वचनां दा असर खत्म करी ओड़ेआ, ताकि उ'नें विश्वास नेईं होवे। ते जेह्ड़े पत्थर ते पेई गए, एह् ओह् ने जिन्हां परमेश्वर दे वचन खुशी-खुशी सुने, पर जड़ां ते है निं। थोड़ी देर ते विश्वास कीता, फिर जिसलै परीक्षा दी घड़ी आई, ते लालच उंदे ते हावी हो गया। ते जेड़े कंडेया बिच पे, ऐ ओह लोक ने जिन्हां वचन गी सुनया ते जरूर, लेकिन ओह दुनिया दी सुख सुविधा च पई गए ते इस वचन गी अपनाई नेईं पाए। जेड़े उपजाऊ जमीन ते किरे, ऐ ओह ऐ जिन्हां ने सच्चे दिल कन्ने इस वचन गी सुनया, उन्हां ते यकीन कीता ते भरोसा रखेया, फिर भलाई दे रास्ते उपर चली पे। बपतिस्मे आह्ले यूहन्ना गी हेरोदेस दे किले च कैद करी दित्ता गेआ। इक राती हेरोदेस दे मानै च इक शानदार जश्न रखेआ गेआ। हेरोदियास, मेरी प्यारी रानी, तुंदी कुड़ी ने दरबार च जियां जान गै आनी ओड़ी ऐ। मेरे जन्म दिहाड़े ते ओह्दे आस्तै इक खास तोहफा ऐ। सलोमी, ਤੁਹਾਡੇ ਦਰਬਾਰ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਹਾਜ਼ਰ ਹੈ, ਮਹਾਰਾਜ। मंग, केह् मंगनी ऐ तू? हर मंग पूरी कीती जाग। जो मंगांगी, तुसी देग? हां, तू जो मंगगी, अस देगे, चाहे ते तुगी अस अपनी अद्धी रियासत बी देने गी त्यार आं। ਸਲੋਮੀ, ਇੱਥੇ ਆ ਮੇਰੇ ਕੋਲ। ਇਹਨਾਂ ਗੀ ਕਹਿ ਵੀ ਮਿਗੀ ਬਪਤਿਸਮਾ ਵਾਲੇ ਯੂਹੰਨਾ ਦਾ ਸਿਰ ਚਾਹੀਦਾ। ਜਾ। पर ओह् तां अद्धी रियासत दे रेह् न। ਯੂਹੰਨਾ ਨੇ ਮੇਰੀ ਬੇਇੱਜ਼ਤੀ ਕੀਤੀ ਸੀ। ਰਾਜੇ ਤੇ ਉਹਦਾ ਅਸਰ ਗਹਿਰਾ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ। ਆਪਣੀ ਮਾਂ ਦੇ ਲਈ ਇੰਨਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰੇਂਗੀ? ਸਲੋਮੀ, ਤੁਕੀ ਇਹ ਕਰਨਾ ਪੌਣਾ। ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਕੁਛ ਵੀ ਕਰਾਂਗੀ ਮਾਂ, ਮਿਗੀ ਤਾਂ ਉਹੀ ਚਾਹੀਦਾ ਹੈ, ਬਪਤਿਸਮਾ ਵਾਲੇ ਯੂਹੰਨਾ ਦਾ ਸਿਰ। ਹੁਣੇ ਇੱਕ ਥਾਲੀ 'ਚ। इन्ने जियां आखेआ, उआं गै होए। लंगड़े चलग, अन्ने दिखग, बोले सुनग ते मुर्दे च जान आई जाग। सुनो तुस लोक, दिक्खेओ, मेरी गल्लां बिल्कुल स्हेई। हिजकिय्याह कानून पढ़ांदे ने। तुआडे कोल इक सवाल पुछना चांह्दे ने। पुछो, हिजकिय्याह। इक सवाल ऐ यीशु, मुक्ति पान दे लेई सनाओ, मिगी केह् करना पौग? तुसें केह् लगदा ऐ, केह् करना चाहिदा? अपने परमेश्वर कन्नै प्यार करो, सच्चे दिलै कन्नै करो, अंतरात्मा कन्नै, पूरी ताकत कन्नै, पूरे मनै कन्नै करो, ते अपने गवांढी कन्नै बी। तू स्हेई जवाब दित्ता। जिंदगी भर इ'यां करी, ठीक ऐ? ते फिर मेरा गवांढी ऐ कौन? इक बार इक बंदा यरूशलेम तो यरीहो गी जादा ही। उसी चोरां ने घेरी लेआ, कपड़े लाई ओड़े, मारेआ पिट्टेआ बी, ते फिर उसे जिंदगी ते मौत विच जूझदा छड्डी गए। संजोग दी गल्ल एह् ऐ, उसे सड़के इक पादरी जादा ही। उन वेखेआ ते मदद कीते बगैर ओह् दूई तरफ चली गया। इस चाल्ली इक लेवी बी उस्सै राह तो गुजरेआ। ओह्दी नजर उस अधमरे बंदे ते पई, लेकिन उन्नै मदद नेईं कीती ते ओह् बी उसे कल्ला छोड़ियै अपनी राह चली गया। एह्दे बाद उत्थों गुजरेआ इक सामरी यात्री। उन देखेआ ते उसे ओह्दे उप्पर तरस आया। दिल पसीजी गया। उन जख्मियों उप्पर मरहम लाया, ओह्दे ते तेल ते दाखरस लाया, उसे चुक्केआ ते उसे धर्मशाला च लेई गया। उत्थे ओह्दी देखभाल कीती, उसे आराम दित्ता। इक दिन बाद जले ओह् गया ते उन्नै 2 दिनार कड्ढे ते देखभाल करने आह्ले गी दित्ते। दिनार दिंदे होई उन उस बंदे गी बोलेआ, "जिन्ना बी खर्चा होग, अ'ऊं जले बी वापस आवांगा, तां अ'ऊं तुगी सब कुछ चुकाई देगा। ते सना, तुगी की लगदा ऐ, उन्हां तिन्नां च ओह्दा सच्चा पड़ोसी कौन ऐ?" ओही जिस बंदे ने ओह्दे ते दया कीती ते ओह्दी मदद कीती। जा, तू भी यही कर, जेह्ड़ा उस बंदे ने कीता। यीशु, असें दुआ करना सखाओ ना। जी हां यीशु, सानू प्रार्थना करना सिखाओ। ठीक है, जले तुस दुआ करो ते अपने मन दे अंदर जाओ ते दरवाजे बंद करी लियो। परमेश्वर कन्नै दुआ करो। बेकार दे शब्दें गी बारी-बारी बोलना स्हेई मायने च दुआ नेईं ऐ। मांगने कोला पैह्लां परमेश्वर गी पता होंदा कि तुसें केह् चाहिदा, ते इस तरह दुआ करनी चाहिदी ऐ। ऐ साडे बाप, तू जो स्वर्ग च ऐ, तेरा नां पवित्र माने जावे। तेरा राज्य आवे। तेरी मर्जी जियां स्वर्ग च पूरी होंदी ऐ, इयां गै पृथ्वी उप्पर भी होवे। साडे दिन भर दी रोटी आज सानू दे, ते जिस तरह असें अपने गुनहगारां गी माफ कीता ऐ, इयां गै तू भी साडे पापां गी माफ कर, ते सानू हर बुराई कोला बचा। ऐ साढ़े बाप, ए साडे जेड़ा तू स्वर्ग च ऐ। तू जेका स्वर्ग च ऐ, साढ़े दिन भर दी रोटी अज असांगी दे, ते जियां असां अपने गुनाहगारां गी माफ कीता ऐ, उआं तू भी साढ़े गुनाह गी माफ कर, ते हर बुराई तो बचा। सुनो यीशु, अ'ऊं जानना चाह्न्नां कि परमेश्वर दी सख्ता कदूं आग? केह् ओह् जल्दी आने आह्ली ऐ? परमेश्वर दा राज्य इ'यां नेईं आग कि तुसें झट पता चली जाग। कोई नेईं बोलग कि राज्य आई गेआ, परमेश्वर दे दिन आई गए। परमेश्वर दा राज्य तुआडे अंदर ऐ। जि'यां कि आसमान दे इक तरफ बिजली चमकदी ऐ ते दूई तरफ लौ आंदी ऐ, इ'यां गै होग जिसलै परमेश्वर दा पुत्तर आग। लेकिन पैह्लां उसे दुख झेलने पौग, दुनिया उसे ठोकर मारग, उसे बड़ी पीड़ा देग। यीशु गी तंग निं करो। चलो बच्चो, पिच्छे होई जाओ। इत्थै भीड़ निं कट्ठी करो। चलो, चलो, पिच्छे हटो। अस इत्थै जरूरी गल्ल करन आए आं। जाओ इत्थां। अरे, जागते गी नेईं रोको, आने दो इ'नें। परमेश्वर इ'नें जागते दे अंदर ही ते रौंह्दे ने। जेह्ड़ी बी इ'नें जागते दी तरह परमेश्वर दे राज्य गी अपने अंदर नेईं उतारदा, उसे मुक्ति नेईं मिलग। सुनो यीशु, मुक्ति पान आस्तै मिगी की करना पौग? तुगी हुक्म ते पता है ना? अपने मां-प्यो दी इज्जत कर। किसी दा कत्ल नेईं करेओ, चोरी नेईं करेओ, झूठी गवाही नेईं देओ, गलत रिश्ते नेईं रक्खो। पर यीशु, अ'ऊं एह् सब बचपन तो ही करदा आ रेहा हां। तेरे च अज्ज बी एह् कमी ऐ। जेह्ड़ा किश ऐ सारा बेची दे ते गरीबें च बंडी दे, तुगी स्वर्ग च खजाना मिली जाग। ओह्दे बाद मेरे कन्नै आओ। परमेश्वर, हून तुसें कुत्थै जाना? अस सारे यरूशलेम च जादे आं। हून बेला आई गेआ ऐ। परमेश्वर दे पुत्तर गी गैर यहूदियां गी सौंपा जाग। ओह्दा मजाक उड़ग, बुरा सलूक होग, ओह्दे उप्पर थुक्केआ जाग, कोड़े मारे जाग, ओह्दी जान लेती जाग। त्रिये दिन ओह् फिर जी उठग। ए यरूशलेम, ए यरूशलेम, नबियें गी मारना ते उंदे उप्पर पत्थर सुट्टना। अ'ऊं कदूं दा चांह्दा ही कि तेरे जागतें गी किट्ठा करी देआं, जिस तरह इक मुर्गी अपने सारे चूजे गी इक साथ किट्ठा करी लैंदी ऐ अपनी परां दे कोल, लेकिन तू राजी नेईं ऐ। यीशु इक योद्धे आंगर यरूशलेम च दाखल होए। लोकें उंदे जिंदाबाद दे नारे लाए। "यीशु जिंदाबाद, परमेश्वर दा बेटा साढ़े च आई गेआ ऐ। यीशु दी जय होए, सुर्गे च शांति होए, परमेश्वर दी जय होए।" यीशु, अपने चेलें गी डांटो। अगर अ'ऊं डांटेआ, ते शांत ते होई जाग, लेकिन पत्थर बोली पौग। लिखेआ ऐ, "मेरा घर दुआ करने आह्लें दा घर बोलेआ जाग।" लेकिन तुस लोकें ने ते इसी चोरें दा अड्डा बनाई दित्ता ऐ। एह् दस्स, तू एह् किस इख्तियार कन्नै करा करना ऐ? अ'ऊं तेरे कोला इक सवाल पुच्छना, जवाब जरूर देओ। सनाओ, यूहन्ना दा बपतिस्मा स्वर्ग तो हा या इंसान तो? अगर अस कहांगे कि स्वर्ग तो सी, ते एह् आखेगा कि तुस भरोसा क्यों नेईं कीता? जेकर आखचै जे मनुक्खें पासेआ हा, तां एह् लोक पत्थर मारगन, की जे इ'नेंगी यकीन ऐ जे यूहन्ना पैगंबर हा। असां कोल कोई जवाब नेईं। ते अ'ऊं बी निं सनागा कि अ'ऊं किस हैसियत कन्नै कर रेहा। चलो अनास, असेंगी बड़ा कम्म ऐ। क्या मेरे आस्तै अच्छी खबर लेई आए ओ? अस उसी मंदर च गिरफ्तार निं करी सकदे। बड़े लोक ओह्दे कन्नै होग। उत्थै मार कटाई मची सकदी ऐ। नेईं, नेईं, इस तरीके नेईं होना। असें ओह्दे नै निपटना होग। असेंगी ओह्दे चेले बिच्चा गै कोई लोड़दा जेह्ड़ा उसदी अंदरली हरकतें गी जानदा होऐ। ऐसे सबूत कठेरो जेह्ड़े दस्सन जे ओह् रोम दा बरोधी ऐ। एह्दे नै कम्म होई जाग। रोमन लोक मसीह लोकें नै नफरत करदे न, उन्नी गै नफरत जिन्नी अस करने आं। पर साढ़े च बड़ा फर्क ऐ। ओह् साढ़ी समाजी ताकत आस्तै खतरा ऐ। जी, तुस बिल्कुल ठीक आखेआ। असें उसी फसाना गै होग ते उसी रोम दी सत्ता दे सामनै पेश करना होग। असें दस्सो यीशु, दुनिया कुसलै खत्म होनी? दिखावे च नेईं आएओ। मेरे बाद बड़े सारे लोक तुहाडे सामने आग ते तुहाडे कन्नै बोलग कि अंत बड़ी जल्दी आन आला ऐ। ओह्दी सुनेओ नेईं। जेल्लै लग्गे सब खत्म हो गया ऐ, जंग नजर आग, घबराएओ नेईं। एह् सब दुर्घटना होग, लेकिन अंत इन्नी सानी ते जल्दी कन्नै नेईं आग। इक देश दूसरे देश ते चढ़ाई करग, राज्य आपस विच टकराग ते कई जगह बड़े बड्डे भूचाल आग, सुक्का बी पौग, महामारियां बी पौग। लेकिन इत्तों पैह्लां तुसी फड़े जाओ, तुंदे उत्ते बहुत जुल्म कीता जाग, सताया जाग। तुस बंदी बनाया जाग, कैद कीता जाग। बड्डे अधिकारियां दे सामने पेश कीता जाग, राजेआं दे बी। ओह् बी मेरी वजह कन्नै। लेकिन एह् इक तरीके कन्नै थुआड़ी परीक्षा होग। हून एह् किश ज्यादा गै बोला करदा, इसी रोकना होग। इसी रोकन दा इक तरीका ऐ मेरे कोल। यीशु, यीशु, में तुं'दे कोला इक सोआल पुच्छना चाह्न्नां। अस जानने आं जे तुस सारें गी ईमानदारी ते सच्चाई दे रस्ते पर चलना सखांदे ओ। तुस कोई भेदभाव नेईं करदे। तुस सारें गी परमेश्वरै दा रस्ता दसदे ओ। तां दस्सो, क्या असेंगी महाराज कैसर गी टैक्स देना चाहिदा? हां जां नेईं? मिगी एह् सिक्का दस्सो। सनाओ, ओह्दे उप्पर कु'दा सिर बनी दा ऐ? कैसर दा। जेह्ड़ा कैसर दा, ओह् कैसर गी देओ, ते जेह्ड़ा परमेश्वर दा, ओह् उसी देओ। हून इस गल्ला पर ते कोई बैह्स होई गै निं सकदी। इन्हां कोलों बचे दे र'वो, जेह्ड़े सोह्ने चोले पाइयै घुमदे न ते चांह्दे न कि जनता उ'नेंगी सलाम करदी होई चले। मंदर च उच्ची जगह च बैठदे न ते त्योहारां च इज्जत पांदे न। ओह् विधवाएं दा खून चूसदे न ते ज्यादा भक्ति दा दिखावा करदे न। इं'दे कोला बचे दे र'वो। अ'ऊं तुं'दे कन्नै सच्च आखना, एह् जेह्ड़ी गरीब विधवाएं ने सब तो ज्यादा पैसे पाए ने, जि'यां कि सारे लोक अपने खजाने चों थोड़े पैसे पांदे ने, लेकिन इ'नें ते अपने सारे पैसे, जिन्ने एह्दे कोल सी, सारे इत्थै पाई ओड़े। बगैर खमीर दी रुट्टी आह्ला पर्व, जो फसह खुआंदा, कोल हा। मुक्ख पुजारी ते मुंशी यीशु गी मारना चांह्दे हे। ओह् सबीलां करा करदे हे, की जे उ'नेंगी लगदा हा जे जनता उं'दे खलाफ होई जाग। अस मन्नने आं जे यीशु गी रोकना जरूरी ऐ। जेकर ओह् इस्सै चाल्ली बधदा रेहा, तां जनता साढ़े खलाफ होई जाग। जेकर ओह् इस्सै चाल्ली बधदा रेहा ते असें किश निं कीता, तां अस कमजोर लब्भगे। जेकर अस इस्सै चाल्ली चुप्प रेह्, तां लग्गग जे अस उसदी गल्लें कन्नै सैह्मत आं। अगर इ'यां होआ, तां लोक साढ़े खलाफ होई जाग। इक आदमी ऐ जेह्ड़ा साढ़े कम्म आग। एह् ऐ ओह् आदमी जिसदी में गल्ल करा दा हां। एह् साढ़े कन्नै कम्म करने आस्तै त्यार ऐ। सना, क्या तू असेंगी ओह्दे तक पजाई सकना? हां, करी सकना। ध्यान रवै, ओह् जगह सुनसान होनी चाहिदी ऐ। समझ आई? मिगी एहो जी जगह पता ऐ, पर मिगी पैह्ला सिक्के चाहिदे। 30 सिक्कें दी गल्ल होई दी ऐ, है ना? जी हां। कम्म होने मगरा थ्होई जाङन। ते फिर तुआढ़े कन्नै जल्दी मुलाकात होग। ते फिर साढ़ी योजना पक्की रेही। दस्सो, तुस तसल्ली होई गेई? हां, बहुत अच्छा, अनास। खीर फसह दा ध्याड़ा आया। बेखमीरी रुट्टी अते भेडुए दी बलि आह्ला ध्याड़ा। यीशु ने पतरस ते यूहन्ना गी एह् आखियै भेजेआ कि जाओ, त्यारी करो तां जे अस फसह दी धाम मनाई सकचै। अ'ऊं सारे कन्नै इस फसह दा बेसब्री कन्नै इंतजार करा दा ही। एह्दे बाद दुख ऐ। एह् मेरा आखरी फसह होग। एह्दे बाद मिगी परमेश्वर दे घर जाना ऐ। ऐ परमेश्वर, तेरा धन्नवाद कि तू सानू अज्ज एह् रोटी दित्ती ऐ। मेरा एह् जिस्म तुआडे लोकें लेई ऐ। मेरी याद च धाम करेओ। परमेश्वर, तेरा धन्नवाद। परमेश्वर, इस दुनिया दे मालिक, तुसें ही पेड़े उप्पर फल उगाए। एह् कटोरा परमेश्वर ते इंसान दे बिच समझौता ऐ। मेरे परमेश्वर, केह् तुस मेरे बी पैर धोगे? इसी तू हाली नेईं समझी सकदा, लेकिन जद तुसें गी सब समझ आई जाग। नेईं, तुसें मेरे पैर नेईं धोने चाहिदे। अगर अ'ऊं एह् नेईं कीता, ते तुस मेरे कोला अलग होई जागे। यीशु, सिर्फ मेरे पैर नेईं, मेरे हत्थ ते मेरा सिर बी धोई देओ। जेह्ड़ा न्हाई चुके दा ऐ, उसी सिर्फ पैर धोने दी जरूरत होंदी ऐ। जिस्म दा बाकी हिस्सा साफ ऐ, ते तुस सारे साफ ओ। एह् गी छोड़ियै। जानदे ओ मैं तुआडे लेई केह् कीता ऐ? तुस मिगी प्रभु ते मालिक आखदे ओ। चंगा ऐ, अ'ऊं तुआडा मालिक आं। एह् सच ऐ। अगर अ'ऊं प्रभु होके, मालिक होके तुआडे पैर धोते ने, ते तुसां बी इ'यां करना चाहिदा। इक दुए दे पैर धोने चाहिदे। जेह्ड़ा मिगी धोखा देने आह्ला ऐ, ओह् इस समें मेरे कन्नै ऐ। परमेश्वर दे पुत्तर गी आदेश दे मताबक जाना ही पौग। पर ओह्दे लेई दुख ऐ जेह्ड़ा मिगी धोखा देने आह्ला ऐ। ओह् अ'ऊं निं आं। एह्दे च कोई शक्क निं ऐ कि इक मनुक्ख उप्पर एह् जरूरत कोलू ज्यादा ही भरोसा रखदे न। पतरस, जुबान संभाल। तू कैह्ड़ा की चाह्न्ना ऐ कि में आं? केह् आखना चाह्न्ना ऐ कि में आं? अपनी जुबान संभाल के तू भी गल्ल कर। कोई गल्ल नेईं, सब ठीक हो जाना ऐ। आराम नाल गल्ल करो, तुसी की कर रहे हो? असी सब पता करी लांगे। ओह् इस लेई क्योंकि अ'ऊं इन्हां दा सब तों खास आं। जेह्ड़ा तुआडे विच महान ऐ, ओह् सब तों छोटा बने। क्योंकि अ'ऊं तुआडे विच सेवा करन आस्तै आया। एह् ओह् रात ऐ जिसलै तुसी सारे भटकी जाग, क्योंकि इ'यां लिखेआ ऐ कि मैं चरवाहे उत्ते हमला करड ते सारियां भिड्डां बिखरी जाग। सारे चली जान तां बी अ'ऊं तुं'दे कोला दूर निं जाग। शमौन, शमौन, शैतान इ'यां चांह्दा ऐ कि तू बिना कुछ कीते इ'यां बैठा रह। अ'ऊं हुनै आया। लेकिन मेरी दुआ ऐ कि तेरा विश्वास डोले ना। अ'ऊं तुं'दे कन्नै कैद होने लेई त्यार हा, यीशु। अ'ऊं अपनी जान। अ'ऊं तेरे कन्नै बोलेआ ना, अज्ज मुर्गा बी बांग नेईं देग, जिल्ले तक तू मिगी तिन्न बार पहचानन तो इनकार नेईं करगा। दुआ करो कि तुस अजमाइश च नेईं पो। परम पिता, अगर इयूं तुआडी मर्जी ऐ, ते मेरे कोला एह् प्याला लेई लेओ। पर अ'ऊं तुआडी मर्जी दा पालन करगा, तुआडी गल्ल मन्नांगा। परम पिता, परमेश्वर, तुस सारे सोआ दे क्यों ओ? उठो, दुआ करो कि तुस अजमाइश च ना पवो। "क्यों यहूदा, चुम्मिया किते तू मिगी धोखा तां नेईं देना लैं?" ओए, मेरा कन्न कट्टेआ गेआ। बस करो एह् लड़ाई। केह् अस चोर आं जे तुसी हथियार लेई आए ओ? दिनें च अ'ऊं तुआडे कन्नै मंदिर च सां, तां तुसी मिगी हत्थ बी नेईं लाया। केह् सारे गलत कम्म तुस न्हेरे च धोखे ना करदे ओ? लेई जाओ इसी। स्वागत ऐ थुआढ़ा। तुस तां साढ़े राजा ओ। स्वागत करो एह्दा। एह्दा स्वागत इ'यां करना ऐ। एह् यीशु दे कन्नै सी। केह् आखा नी ऐ? अ'ऊं ते उसी जानदा बी नेईं। मेहमान नवाजी हून वेख। हून अस कन्नै-कन्नै खेलांगे। तुसी यीशु दे कन्नै सी? केह् आखी दे ओ? अ'ऊं ओह् निं आं। रुको, रुको, रुको। कुस मारेआ तुकी? दस मिकी दस। हां, हां। अ'ऊं नेईं मारेआ तुकी, पर उन मारंगा। चलो। तुसी यीशु दे कन्नै सी? आखेआ ना में उसी नेईं जानदा। चुक्को इसी। एह् आखरी मौका ऐ, सही-सही दस मिगी, परमेश्वर दे पुत्र। कुस मारेआ तुकी? दस, दस मिगी। छोड़ी ओड़ो इसी। इत्थै कैह्दे आस्तै आया ऐं तू? तुहाडे सिक्के। साढ़े सिक्के? एह् तोगी कमाए ऐ। मैं पाप कीता ऐ, इक बेकसूर गी धोखा दित्ता ऐ। ओह् तू जान, इसदे च अस केह् करी सकने आं? पैह्‌रेदारो, लेई जाओ इसी। बोल, क्या तू ऐ मसीह? अगर अ'ऊं बोलंगा, ते तुस यकीन नेईं करगे। ते अगर पुच्छांगा, ते जवाब नेईं देगे। अज्ज तू बाद परमेश्वर दा पुत्तर परमेश्वर दे सज्जे हत्थ बैठेगा। क्या तू परमेश्वर दा पुत्तर ऐं? हां, अ'ऊं परमेश्वर दा ही पुत्तर आं। क्या असेंगी होर गुआही दी लोड़ ऐ? इ'न्नै खुद अपने मूंहों ही केहा ऐ। लेई जाओ इसी पिलातुस कोल, इसी सख्त सजा दित्ती जा। महाराज दी जय होऐ। महाराज, एह् जो व्यक्ति ऐ, एह् साढ़े खलाफ सारे शैह्‌र च गदर पा करदा हा। एह् महाराज केसर गी मान नेईं दिंदा। एह् आपूं गै इक मसीहा, इक राजा खुआंदा ऐ। केह् तू यहूदियां दा राजा ऐ? साढ़ा ते बस इक्कै राजा ऐ, केसर। सिर्फ महाराज केसर। एह् आदमी कौन ऐ? एह् पखंडी ऐ, भिखारी ऐ। जरा देखो इसी। दस, के तू राजा ऐ? अगर तुस कह रहे हो ते मैं आं। मिगी इस आदमी बिच कोई दोश नेईं दिखदा। एह् पूरे यहूदियां विच लोकां गी भटकांदा ऐ ते आखदा ऐ, "अ'ऊं शिक्षा दिन्ना।" इत्थों लेके गलील तक ते मंदर दियां सीढ़ियां तक बी। केह् एह् आदमी गलील दा ऐ? जी हां। इसदा मतलब ऐ, एह् मसला हेरोदेस दा ऐ, इसी उसदे कोल लेई जाओ। पर महाराज, एह् हेरोदेस तां यरूशलेम बिच ऐ ना? अ'ऊं सही आखदा आं ना? जी हां, ओह् इत्थै फसह आस्तै आए हे। फिर तां मेरी सलाह ऐ, इसी हेरोदेस कोल लेई जाओ, उत्थै गै एह्दा फैसला कीता जाग। तुस नेईं करी सकदे? इसी हेरोदेस कोल लेई जाओ। इस आदमी दा फैसला ओही करग। दिक्खो, इ'यां मामला नेईं सुलझना, सगुआं होर उलझी जाग। अस इत्थै बेकार गै होए दे हे। क्या इ'यै ओह् आदमी? जी हां, महाराज हेरोदेस। बड़ा गंदा लब्भा करदा। अते बदबूदार भी। कल्लै दी रात एह्दे पर बड़ी बुरी गुजरी, सरकार। इसदा आखना ऐ जे इक राजा ऐ। ओ, एह् गल्ल ऐ। पर राजा कन्नै तां इ'यां दा बर्ताव नेईं कीता जंदा। मिगी इसदे कन्नै कल्ले गल्ल करनी ऐ। मैं तेरे बारे च बड़ा सुने दा ऐ। सच आखां, तेरे बारे च होर भी जानना चाहना। एह् लोक आखदे ने जे तू मुर्दें गी जिंदा कीता ऐ, अन्नें गी अक्खीं दित्तियां अते लंगड़े लोक तुहाडी वजह कन्नै चलन लगी पे। मैं शैल तरीके कन्नै जानना, बपतिस्मा आह्ले यूहन्ना दे चेले केह् आखेआ हा ओह्दे कन्नै, जिसदे कन्नै उसदा हौसला बड़ा बधी गेआ हा। ओह् खुश होई गेआ हा। ओह् बड़ी गै अजीब गल्ल ऐ ना? मैं ते एह् अफवाह भी सुनी दी ऐ कि जे तू पानी उप्पर भी चली सकना ऐ। अच्छा, मेरा इक निक्का जेहा कम्म कर, निक्का जेहा, बड़ा गै निक्का जेहा कम्म। मेरे च आस्था जगा। अच्छा तां तू मेरे सामने किश भी नहीं आखना चाहना? तू जानना ऐ मैं कौन आं? हुन तेरी जान मेरे हत्थे च ऐ। मैं चाहां तां तैनू मारी देआं, मैं चाहां तां तैनू छोड़ी भी देआं। विनती कर, रहम दी भिख मंग मेरे कोला। अपनी जिंदगी दी तैनू मेरे कोला भिख मंगनी पौनी। समझ नहीं आया तुगी? सदोक! दिक्खो, केह् हाल होई दा ऐ राजा दा। चुक्की लेई जाओ इसी पिलातुस दे कोल। अस कैसर गी मिलना चाह्न्ने आं। केह् तुगी सुनाई नेईं दिंदा? तेरे उप्पर किन्ने दोश लगाए गे ने? केह् तू इन्हां दोशां दी सफाई विच कुछ आखना चाह्ना? तां फिर ठीक ऐ, जि'यां तेरी मर्जी। फैसला लोक ही करग। जाओ, बरअब्बा गी लेई आओ। तुसां दी इक रस्म ऐ के फसह दे दिन इक कैदी गी रिहा कीता जांदा ऐ। मेरे कोल दो कैदी ने। बरअब्बा इक खतरनाक खूनी ते एह् आदमी जेड़ा तुआड़े सामने खड़ा ऐ। दसो, इन्ना दोआं विचों कुसी रिहा कीता जावे? खूनी बरअब्बा गी या यीशु गी, जे के अपने आप गी मसीहा आखदा ऐ? बरअब्बा! महाराज पिलातुस, तुहाड़ी लाड़ी ने तुहाड़े लेई पैगाम दित्ता ऐ। ते फिर बोल, जल्दी बोल, की संदेशा ऐ? तुगी लभदा नेईं, मेरे कोल समें नेईं ऐ। उन्हां ने बोलेआ ऐ कि एह् बेकसूर बंदे नाल तानू की लेना देना? एह्दी वजह नाल कल रात उन्हां गी बहुत बुरे सपने आए। तां फिर दसो, इन्ना दोआं बिचों कुसी छोड़ां? बरअब्बास! हुन दसो, मैं इस यीशु दा की करां, जे के अपने आप गी यहूदियां दा राजा आखदा ऐ? इसी सूली पर चढ़ाओ। सूली पे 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 चढ़ाओ। पर कियां? इसने इयां दा की कीता कि इसी मौत दी सजा दित्ती जाग? सूली पे चढ़ाओ। सूली पे चढ़ा दो। सूली पे चढ़ाओ। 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 सरकार, इसी सूली पर चढ़ाना गै होग। जाओ, इक भांडे विच पानी लेके आओ। आऊं इस आदमी दी मौत दा जिम्मेदार नहीं आं। इसदा मतलब, तुस महाराज केसर दे वफादार नेईं ओ? खोल दो इदियां जंजीरां अते इसी जान दो। आजाद हो गया, आजाद हो गया, आजाद हो गया, आजाद हो गया, आजाद हो गया। इसी कोड़े मारो ते फिर सलीब ते चढ़ाओ। उठ, चल उठ। तू, नां केह् तेरा? केह् नां ऐ तेरा? मैं कुरेनी दा सिमोन आं। उठा ते ले चल, चल जल्दी। ऐ परमेश्वर, इ'नें माफ करी। एह् नेईं जानदे केह् करा दे में। इसने होरें गी बचाया। जेकर एह् सच्चें गै मसीहा ऐ, परमेश्वर पुत्तर ऐ, तां दिखचै भला एह् कि'यां बचदा ऐ। दिक्खो, एह् रेहा तेरा पुत्तर। ते एह् रेही तेरी मां। परमेश्वर, परमात्मा, तुसें मिगी क्यों छोड़ी ओड़ेआ? ओह, क्या सा? जे तैं परमेश्वर दा पुत्तर ऐं, ते अपने आप गी बचाई क्यों नेईं लैंदा? तुस तो मसीहा ओ ना, फिर इन्नी तकलीफ क्यों झल्ला ना ऐं? केह् तकलीफ झलदे होए तुगी परमेश्वर तो डर नेईं लगदा? असां तां साढ़े जुर्मां दी सजा मिलदी ऐ, अपने पापां दी। असां जो गलत कीता ऐ, ओह्दी सजा भुगतने आं। पर तुस तां पूरी तरह बेकसूर आं। मिगी याद रखियो यीशु, याद रखियो जिसलै थुआड़ी सत्ता आग। अ'ऊं अज्ज तुकी आखना ऐ। अज्ज दे ही दिन तू मेरे कन्नै स्वर्ग च जागा। अते फ्ही यीशु ने जोरें करलाइयै अपने प्राण छोड़ी दित्ते। सूरज काला पेई गेआ, धरतरी कंबन लगी, मंदर दा पर्दा द'ऊं हिस्सें च फटी गेआ, उप्परा थल्ले तक पूरे दा पूरा। पिता परमेश्वर, अ'ऊं अपनी आत्मा तुगी दिन्ना। सब खत्म होई गेआ। तां जे सबत आह्ले ध्याड़े लोथां सलीब पर नेईं रौह्न। इक सपाही ने यीशु दे सीने च भाला मारेआ अते खून अते पानी बाह्र आई गेआ। अरिमथिया दे यूसुफ। अ'ऊं इजाजत लेन आया कि यीशु दी लाश गी दफना दित्ता जावे। दस्सो, की करिए? पर तू भी तां विरोधियां दे विचों ही सी ना? जी हां, एह् सच ऐ। पर मैं तां ओह्दी हरकतां ते फैसलेआं दा विरोध कीता। पर किस आस्तै? अ'ऊं परमेश्वर दे राज्य दा इंतजार करना। केह् यीशु मर गेआ? अ'ऊं इक पैहरेदार भेजना। कोई ना, अ'ऊं उसी अपनी कब्र बीच दफनाग। ठीक ऐ। अ'ऊं इस आदमी यीशु बारे होर कुछ भी नेईं सुनना चाहना। जो स्त्रियां इत्थै यीशु दे कन्नै गलील थमां चली आई दियां हियां, ओह् उं'दे कन्नै गेइयां यूसुफ दे पिच्छे। उ'नें कबर दिक्खी ऐ ते एह् बी दिक्खेआ जे उ'नेंगी कि'यां दफनाया जा करदा ऐ। अते सबत पर उ'नें हुक्मै मताबक राम कीता। पर हफ्ते दे पैह्ले दिन मन्हेरे सवेरे गै ओह् कबर पर आइयां। कन्नै लेई आइयां अपने बनाए दे भांसवां ते मसाले यीशु गी मलने आस्तै। वेखो, दरवाजा खु'ल्ला ऐ। एह् की होया? जल्दी चलो, जल्दी। तुस लोक मुर्दे च जिंदे माह्नुए गी की तुप्पा करदे ओ? ओह् इत्थै नेईं ऐ, ओह् उठी खड़ोते दे न। चेता ऐ जदूं ओह् गलील च हे, केह् आखेआ हा उ'नें तुसें गी? परमेश्वर दे पुत्तर गी आखिरकार पापियें गी सौंपी दित्ता जाग, जित्थै उसे सूली ते चढ़ाई दित्ता जाग, मगर ओह् त्रिये दिन दोबारा जी उठग। सानू सारेआं गी दस्सना पौना। चलो। कौन ऐ उत्थै? दरवाजा खोलो, कुछ कहना ऐ। अस आए आं। ओह् जिंदा ऐ। ओह् फिर तो जी उठेआ ऐ। कबर खाली ऐ। ओह् जी उठेआ ऐ। केह्? कबर खाली ऐ। उत्थै सानू स्वर्गदूत मिले, लेकिन कबर खाली सी। ओह् जी उठेआ ऐ। ओह् जी उठेआ ऐ। मिगी यकीन निं होआ करदा। अ'ऊं सच्च आखा नी आं। ओह् जी उठेआ ऐ। मेरा यकीन करो। केह् एह् सच्च ऐ? हां, एह् सच्च ऐ। पतरस! ओह् बापस आई गे। ओह् जिंदा हो गे। जिंदा ऐ पतरस। ओह् जिंदा ओह् जिंदा ऐ। ओह् जिंदा होई गेदे न। तुहानू सारेआं गी शांति मिले। इन्ने दुखी क्यों लग्गा ने ओ? तुहाडे मन ते शक दे बादल क्यों छाए दे ने? मेरे हत्थ देखो, मेरे पैर वेखो। हां, अ'ऊं यीशु आं। तुसी छूइयै तसल्ली करी सकदे ओ। कुसै आत्मा दा मास ते हड्डियां नेईं हुंदियां, लेकिन मेरियां ने। इत्थै कुछ खान दे लेई मिलग? जिसलै अ'ऊं तुआडे कन्नै सी, अ'ऊं तुस उस बिंद दे बारे सनाया सी कि जेह्ड़ा कुछ बी मेरे बारे च लिखेआ दा ऐ, ओह् मूसा दे कानून, नबियें ते भजन दी कताबें दे ही मताबक होना। मसीहा गी तकलीफ झल्लनी पौनी ते त्रिये दिन मसीहा गी जी उठना ऐ। इ'नें लोकें दे सामनै उ'नें अपने आप गी जिंदा दस्सेआ, तकलीफां झल्लने मगरा। 40 रोज तक उ'नेंगी केईं पक्के सबूत दस्से ते उं'दे कन्नै रेह्। उ'नें परमेश्वर दी सत्ता बारै बड़ा किश दस्सेआ। यरूशलेम गी छड्डेओ ना जाएओ। इत्थै इंतजार करेओ ते परमेश्वर दे वादे गी पूरा होंदे विक्खेओ। अ'ऊं तुस आखदा हां, स्वर्ग ते धरती दे अधिकार मिगी दे दित्ते गए ने। ते इस लेई जाओ ते चेले बनाओ सारियां जातियां दे विच, उन्हां गी बपतिस्मा दओ, पिता, पवित्र आत्मा ते मेरे नां कन्नी। उन्हां गी शिक्षा दओ ते अपने कन्नी जोड़ो। ते अ'ऊं सदा तुआडे कन्नै रहांगा, दुनिया दे खत्म होने तक। गलील दे लोको, तुस आसमाने पासे दिक्खियै की खड़ोते दे ओ? यीशु, जो आसमाने पासे गेदे उठी न, ओह् इ'यां गै बापस आग, जि'यां तुसें उ'नेंगी आसमान पासे जांदे दिक्खेआ ऐ।